अरे नेहा, आ तो, आ तो, आ तो। काय, काय, काय? देखत रहिस रे मोला। कोन रे? अरे मस्त देखत रहिस, मुच ले देखत रहिस रे। कोन देखत रहिस? ओही हरे। बता ना रे। ओही सतनामी डौका। बने अस देख। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज एक नवा टॉपिक में वीडियो बनाए हवन। अउ ये वीडियो देखा ना तो आप मन हमर चैनल ला सब्सक्राइब करके ही जाहा। तो चला शुरू करथन हमन के वीडियो ला। अउ पहला नंबर में हवय ना, डारन दे ना ओ टूरी मन। का होगे रे, का होगे रे? अरे बतावा ना रे, कोनो डॉक्टर ला बलावा रे, का चिल्लात हे रे? रुको जरा, सबर करो। अरे अच्छा, ये बात हे, डारे मरत हे। ठीक, ठीक, ठीक भाई। झांटी चीज के लिए रोकवाए रहेगा, इतना खुशी। हाँ भाई, अब डारे मिलही तो भाई खुशी तो होबे करही ना यार। अउ आजकल के लइका मन ला ना कुछु बोलेच नहीं सकस, बोलबे ना त लाड़ लौड़ा लहसुन सब दिखा देथे। तो सब अपन पैर में खड़े हो गए भाई, कोनो समझाए सिखोए के जरूरते नहीं है। चल देसी ना चल। Hello, hello, hello. Hello. हाँ, दिन भर मोबाइल वोबाइल में लगे रहथे, कम से कम अपन पैर में खड़ा हो ले, ओकर बाद मोबाइल। अभी कल लाड़ में खड़े हो जा। पागल हो गए जी, तू हो जाने। अब एक झन भैया हरे कौन गाँव का? तो चुप तो टूरा। ओकर बाद हमन तलाश करेन कि लइका मन ला बके बर कोन सिखोथे। त हमन खोजत खोजत गेहेन। खोज डरेन, खोज डरेन, मिलिस फोकट पारा म। अब दिखे सिखोथे, देख लेवा एकर वीडियो ला। ये नान नान लइका ला बके सिखोथे ओकर दई ददा ला। अउ रंडी कोन हे? शानदार, जबरदस्त, जिंदाबाद। ए वीडियो देखा ना, त तुमन ला 100% यकीन हो जाही कि दुनिया ह सही में बदल गे हवय। कि झट हागे म जाए रही तब वो वीडियो बनाही यार। मेरी बातों से सब मुस्कुराते हैं, यह कोई कहानी नहीं है। मेरी बातों से सब मुस्कुराते हैं, यह कोई कहानी नहीं है। ए टूरी मन हागे ल जाए बर आए, कुला धोए बर पानी नहीं। अब ए वीडियो देख के आप मन ला पता चल जाही कि कोन ह आप मन ला सही सलाह देथे। अउ जे आदमी साला खुद सही सलाह देथे ना, वो आदमी साला खुद गलत रहिथे। तो इसना म कइसे लागही मन ला, मन ह बतावा ना। बके के मन लागही ना, बके के मन लागही, झांट लगा के मन लागही, राय, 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 राय। अरे, आजकल के ना जमाना उल्टा हे जाने, कोई बलाथे झन जाए कर। नहीं जानो, मैं ह नहीं जाऊँ। ओ कोला खाने में कोन करे इसे? ओ मोर भैया आवत हे, कैसे कैसे गोठियाथस ओ? देखथे आदमी मन ना, तेला भैया गोठियात हवे तो डौके समझथे जाने। ये तो सही है। हाँ, तो ओकरे ले फोन उन में झन गोठियाए कर, कोनो मिले झन बलाए कर, अउ जब मिले बलाथे जाए झन कर। ओए। काय? तोला मैं काल रथिया के फोन में का कहे रहे? का कहे रहे? तोला मैं कहे रहे ना, काल बिन्हा हूँ, तो मोर संग घूमे जाबे कहिके। हाँ, भुला गे। चल, गाड़ी आ, चल, चल, चल। कोन हे मोला? मोला हर दारी सिखोथा, मोला हर दारी सिखोथा। अउ आजकल के टूरी मन ला कतको सिखो, जानत हवय कि मोर चूतिया बनही, चोदू बनही, तभो पूछत रहिथे, "हाँ, जानू, त मोर चूतिया थोरे बनाबे?" त रिएक्शन का होही, तेला समझ सकत ह भाई। जानू। हाँ जी। ते मोर चोदू नहीं बनात हस ना? भाई, दे वीडियो मैं देखे ना, तो ज्यादा नहीं, 15-20 के वीडियो देखे भाई। सही है, एक दो बार उतिल होके घलो आए हैं ना। मतलब, का चटनी पीसत हे यार, ओहो। इसना के चटनी मिल जही तो चाट चाट के खाए के मन करत हवय। सही में संगवारी हो, मुँह दे देवे थोड़ा बहुत चटनी यार, चाटा मुँह। मैं मेड़वा डौका नो हूँ, चटनी मा खाहूँ। मैं मेड़वा डौका नो हूँ, चटनी मा खाहूँ। लेकिन संगवारी हो, एक चीज के मैं बहुत बड़े अंतर देखे हवं कि टूरी मन सोझे रेंग दिही, ततके म झाट लाइक बतका बरस जथे यार। मैं कसा हवन, कैसनो चुंदी कटवान या फिर कुछु करन, लौड़ा लाइक करबे नहीं करे यार। दे वीडियो देखा था भाई, मोस्ट वायरल वीडियो है भाई ना। अउ दे भाई के हिम्मत ल मैं माने हँव सही म। भाई अकेला कमरा में लेके ओला कहत हे, "फोन करिहा तोला मैं एयरटेल नोकिया म हूँ," अइसे करके। अउ मन भर के मजा लेबो रानी, पलंग चाहे खटिया, कहिके लहात हे संगवारी ह। अब आगे का होही तेला तुमन जानतेच हव ना भाई। डीजे अमित, डीजे राजेश।